नाज़रीन, न्यू सईदाबाद जे ॻोठ मीहर शाह जे प्राइमरी स्कूल जी इमारत बुनहाल थी वई आहे। चौथी वारी पिणु किरी पई, जे सबब शागिर्दनि जी तालीम सख़्त मुतासिर थी रही आहे। उन हवाले सां ॾिसूं था ही रिपोर्ट। न्यू सईदाबाद जे ॻोठ मीहर शाह जो प्राइमरी स्कूल ज़बून हाल थी वियो। स्कूल जी चौथी वारी किरी पई आहे, जे सबब शागिर्दनि जी तालीम सख़्त मुतासिर थी रही आहे। न्यू सईदाबाद तालके जे ॻोठ मीहर शाह में गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल 100 सालनि खां क़ाइम थियल आहे। स्कूल जी इमारत 1987 में क़ाइम कई वई हुई, जेका हिन वक़्तु मुकम्मल तौर ज़बून हाल थी वई आहे। स्कूल जी चौथी वारी बि मुकम्मल तौर ढही पट पइजी वई आहे। तालीम खाते तरफ़ां स्कूल जी मरम्मत न कराइण सबब तारीख़ी स्कूल जी इमारत कमज़ोर थी वई आहे, जंहिं करे शागिर्दनि जी तालीम सख़्त मुतासिर थी रही आहे। स्कूल इमारत ऐं चौथी वारी समेत ॿियनि केतिरनि ई मसइलनि जो शिकार आहे, जंहिंमें फर्नीचर जी खोट, सफ़ाई सुथराई न थियण ऐं ॿिया मसइला शामिल आहिनि। ॻोठ मीहर शाह वासी अली अकबर शाह जो चवणु आहे त स्कूल जी इमारत तामीर कराइण लाइ तालीम खाते जे अमलदारनि खे केतिरा ई भेरा शिकायतूं कयूं आहिनि, पर केरु बि ॿुधण लाइ तयारु नाहे। तालीम खाते जी दिलचस्पी न हुअण करे स्कूल निंढड़को ऐं लावारिस थी वियो आहे। हुन चयो त स्कूल जी इमारत 35 साल अॻु तामीर कई वई हुई, जंहिंजी कॾहिं बि मरम्मत न कई वई, जंहिं करे सरकारी स्कूल तबाह थी चुको आहे। सदस्य चवणु आहे त तालीम खाते तरफ़ां स्कूल तरफ़ ध्यानु न ॾियण सबब अॼु स्कूल जो ई हाल आहे। स्कूल लाइ ईंदड़ फंड्स बि ख़बर नाहे केॾां वञी रहिया आहिनि। ॻोठ मीहर शाह जे रहवासियुनि, मटियारी जे चूंडियल नुमाइंदनि ऐं तालीम खाते जे अमलदारनि खां मुतालबो कयो आहे त स्कूल जी नए सिर तामीर कराए चौथी वारी ॾियारी वञे। स्कूल में पीअण जे पाणी, सफ़ाई सुथराई, फर्नीचर जी खोट ऐं ॿियूं सहूलियतूं फ़राहम करण लाइ क़दम खयां वञनि, त जीअं ॻोठ जा ॿारड़ा बहितर माहौल में तालीम पिराए सघनि।